सुनो के? हाँ, के कहा? के देखूं, ठीक काम लाग रही है। ओहो, तू भी समझे ही कोन्या। के समझणा हो था, जिसी पाछा आई है ना, ठीक काम लाग रही है। अपना आपने देख, इब उठ के आई है तू। कुछ चाहिए था के? के मन्ने चाहिए? जे किमे चाहिए होगा तो मैं अपना आप लेणा जाणू हूँ। ओहो रेखा, सारी हाण ताती होई रहे। आज अमावस है, न्यू कर, पहला नहा ले, फिर बड़िए रसोई में, बिना नहाए धोए नहीं। अर मैं भी लेट होण लाग रहा हूँ ड्यूटी पे, साइड दे करवा तैयारी जोत की, रोटी खा के चल्या जाऊंगा। तो कित चल्या जागा? वो मेरे ते इतनी सुनागी, तू सुण ली आराम तै तन्ने। अरे सुना के के गई है? तेरे काम की बात बता के गई है। हाँ, तो काम की बात का मन्ने कोनी बेरा, वा ए घणा ज्ञान देवगी के? अरे फिर उसने बताई तो के फर्क हो गया इस बात में? फर्क सै, फर्क क्यां ती कोन्या? मन्ने ना दिखदा भाई, तन्ने दिखदा होगा फर्क। नहा लिया आप? हाँ, मैं नहा लिया। ठीक है, तो मैं जोत तैयार कर दूँ, बाज के एक बार खेत में जोत लगा आइयो, फिर आके खाणा खा लियो। ठीक सै। ओ न्यू कहूँ था, आज रोटी ना बनाइए मेरी। क्यों? कंपनी में पार्टी है। अच्छा, तो साहब आज पार्टी में खाओगा? हाँ। ठीक है तो। ले, मैं बाहर हूँ। ठीक है। अरे सज्जन, एक मैला कपड़ा ले बेटा, ले इनके जुतियां मारांगे। कपड़े तो मन्ने सारे कट्टे में घाल के एक दिन डंगा में बगा दिए। फिर? चुंदड़ी ल्याऊं। तौली ल्या किमे न किमे, मन्ने वार होण लाग रहा, वापस लिकड़ जाई फिर। दो रोटी खा जाइए, सेक दूं हूँ। अरे रोटियां ने फूक परे, मैं तो आगे जाके खा लूंगा। हाँ बेटा सज्जन। माँ, अपने पड़ोस में पूनम नहीं थी? हाँ। उसका तलाक हो गया। अच्छा। हैं? हैं, के दी? न्यू क्यूकर होया? न्यू क्यूकर गया? उसकी माँ सारी हाण उसने फोन ना आवे, फोन ना, फोन, और लागी रहा करदी, फोन ना बता। तू भी घणी ना बतला रे माँ। किसी बात का है सज्जन, अपने बेबे समझदार है, वा छोरी तो शुरू तै फ्रॉड थी। माँ, फिर भी क्यों, अरे ना तो समझदार है, अगला घर क्या दोना बेरा ना पाने इतनी के है के नहीं, उनके दिमाग में के चाल लगा के नहीं। अरे घर क्या तो मेरी जिम्मेवारी है, ठेल माणस टोह राखे हैं, कोई दिक्कत ना इसी। देख भाई, इतने रीना तै बात नहीं होली ना बेटा, इतने मेरा जी नहीं लागदा, पर न्यू है, घणी बार बात करण की टाल करूंगी, राजी खुशी की पूछ के काट दिया करूंगी। अरे जी तो लाणा पड़ेगा, ब्याह पाछे छोरी पराई हो जा है, अर इब तो उनकी ज्यादा अर म्हारी कम है। ठीक सै, मैं समझूं हूँ सारी बात ने। म्हारी छोरी, मैंने बता दिया ना, बहुत ही समझदार है। समझदार तो है बाबू, तेरी बस लिकड़ जाए बाबू। ठीक सै। हाँ, बतला लियो। ना मन्ने बाइक पर छोड़ के आणा पड़ेगा। न्यू कर माँ, रोटी घाल दे मेरा खातर, फिर मैं भी खेत कानी जा आऊंगा। आजा। ठीक सै भाई, चाल। चून तो बे राख्या, सेकणी है। गेलम गेल गोबर नै टाल दे ना, ठीक रह सै ना, पाछै तो काट दे हैं। जगह जगह पर पड़दा पड़दा हांडी जा फिर। ले जाएगा जोहड़ में दो फार, डट जा, क्यों पूंजड़ा मारे सै? बाबू। हाँ भाई। मैं घरां देखा तन्ने। भाई, माड़ा आ गया घेर में। तो इब तो ये खलवाए हो हैं, माच्छर लड़न लाग गए इनके, टाइम हो रहा है। भाई, एक बार जोहड़ में ले जाऊंगा, पाणी पी के फिर सानी चर लेंगी। मैं तो घर में पड़्या, तू पाया है कोनी। भाई, घर ना तेरी माँ तो भगवान ने प्यारी होगी, कि तेरा बाबू ही जीवै सै, कि तू तेरा बाबू ने याद करेगा। वो न्यू कहूँ था, मराका पृथ्वी भैंस की कहता एक की और, वो देख्या और जाके ले ल्यां। भाई, तेरे समझ में आवे संजय, ले ले, बहुत मेहनत करे है भाई। बेटा जिसे संस्कार दिए थे ना, उन पर चाल रहा सै। और बेटा नू ही चालता रहिए, भगवान सै ना खूब फल देगा भाई तन्ने। तो आशीर्वाद है बाबू थारा। भाई, नू बता एक बार, खाते में कै एक लाख रुपये जोड़ लिए तन्ने? दिन रात तन्ने एक कर रखा सै। खाते में तो मान ले होंगे 33-34 लाख रुपए। वाह रे बेटा, मान गया रे। बेटा, नू सै दो आने जोड़ेगा ना, भविष्य में काम आओगे भाई तेरे। हाँ। हैं? आधी रात के गाना आवा पैसा। अरे, हरीश। अरे बाबू, मैं ऐसा न खोला था, अरे मैं ड्यूटी पर आया था, घरां पाया है नहीं, इस मारे मैं घेर में आ गया। के लिया है? अरे ये तो थोड़ी तो पनीर की जलेबी ले आया हूँ तेरी बुढ़िया खातर, और ये जूते पसंद आए थे उसके। अच्छा, अच्छा। ना ठीक सै, पनीर की जलेबी तो एक काम करिए, थोड़ी सी चाह और बनवा लिए, अपना बैठ के तीनों जने खाएंगे घरां। हरीश, बेटा, मैं तन्ने नू कहूँ सूं, यो खर्चा सै थोड़ा कम करया कर। दे यो भाई सै, इसने देख मेहनत कर करके देख कितने पैसे जोड़ लिए, और मेरे ख्याल में तेरे पे कितने के रुपये होंगे भाई। देख। एक बात बताऊं बाबू तन्ने, गल्ला किम्मे कोन जाणा, जो खा लिया पी लिया पेट में पड़ गया ना वो अपना, बाकी सब मोह माया है। इसने देख लियो, मरेगा जिब के लेके जागा अर मैं मरूंगा जिब के लेके अरे जागा। कोई लेके तो कोन्या, ना कोई लेके जा, मन्ने बेरा सै, फिर पीसे की जरूरत पड़ जा ना। आज का टाइम इसा बेटा, इस संसार में कोई कोन्या साथ है, चाहे गोज भरी हो अगले की। या तो बात ठीक कह सै बाबू। फिर बाकी संजय के कोई सा बिराणे थोड़ी हैं, मेरे तो हैं। क्यों भाई संजय? हाँ, हाँ, हाँ। बेटा मानूं सूं, भाई भाई का किसने बांट्या, फिर पैसे जो रोड़े काम आया कर, तू भी मेहनत करया कर। देख, यो भी और वा बहुड़िया रीना भी दिन रात लागी रह सैं, हाय पीसा जोड़ लिया। देख, कितने बतावै था बेटा, 42-43 लाख रुपये। 32-33 लाख बाबू। हाँ, थोड़े कोनी होंदे इतने। इसा जमा ठाली तो मैं भी ना हांडता बाबू, तू तो इसी बात कर, उठाई कर हांडता हूँ मैं। भाई नू सै देख, इसका घर में कोई उलाहना कोनी आया। तेरा ते कदा भी गया था, इब तू बालक कोन्या, इब तू बड्डा हो गया, ब्याह दिया, थ्या दिया। मैं तो फिर भी नू ही कहूँ सूं भाई, मेहनत करया कर दे। बात तो इसी करे, सुन तो उलाहने आंदे हो। बाबू, बराबर का हो रहा है, क्या न क्या करे? भाई, कहना पड़े सै, मेरी तो औलाद सो तम दोनों। कोई बात किस ना कहूंगा। आज पनीर की जलेबी ले रहा है, आज तो खाऊंगे। बेटा, बाला खा लेंगे, के करूंगा मैं खा के? अच्छा, तू भी खा लिए, तू अड़े के करेगा, भैंसां ने मैं खोलूं, चाल तू। भाई, बहुत सेवा करो सो, इसे से भगवान टाबर सब ने देवै। अरे इसे? आड़े के करो हो, घरां बैठ के बतला देंदे। अरे घरां तो बाबू तो भैंसां ने खोलै था। अरे भाई, मैं ड्यूटी पर आया था, बाबू पाया ए कोन्या। पनीर की जलेबी? अरे भाई, तो मैंने रोटी खाई थी, थोड़ी हाण में खाऊंगी। कोई ना, पाछे खा लिए। मेरे तो एक बात समझ में नहीं आ रही, यो संजय के और बाबू के बीच में के खिचड़ी पकण लाग रही है या? के खिचड़ी पका, मन्ने के बेरा? बाबू फेट्या था इब, न्यू बोले इसका खाता में इतने रुपये इकट्ठे कर रहा है यो, बता मन्ने दोष दिखावै था, अगला खाता में।